नमस्कार। आज स्मृतिर पहाच कार्यक्रम को आपण मानक स्वागत। आज आमर बड़ सौभाग्य आमे एमिति जने व्यक्तित्व को भेटिछु जे कि सुदूर अमेरिका रे रहंती किंतु निज जन्म माटी को केबे भी भूली नहंती। निज माटीर कला संस्कृति प्रति तांकर आग्रह तांको टाणी आणुछि प्रत्येक वर्ष ओडिशा को। से हेउछंती प्रोफेसर डॉक्टर विजय मोहन मिश्र। तांको सह कथा हिछंती सुमित्रा महापात्र। आगे नमस्कार। नमस्कार। आपण होचंती स्वाधीनता संग्रामी तथा विप्लवी कवि मनमोहन मिश्रंकर ज्येष्ठ पुत्र। आपणकर जन्म कटक रे। आपण पाठ पढ़िछंती रानीहाट हाई स्कूल रे। तापरे आपणकर शिक्षा वर्तमान रेवेन्सा यूनिवर्सिटी सेठू आपण पदार्थ विज्ञान रे स्नातकोत्तर शेष करी एवं तापरे विभिन्न जगह रे चाकरी करी चलीगले सुदूर अमेरिका। यही सब घटना केमिति घटिला आपण पिला दिन केमिति बीतीथिला से विषय रे हमर श्रोता मान को टिके धारणा दियंतु। बहुत खुशी जे मत तुम डाकिल। ए स्टूडियो को आसुली पिला दिने 54, 55, 56 मसीह एटी आम ड्रामा करूँ स्कूल रू आसू प्राणबंधु कर था नाट्यकार से लिखती बही ताकू आम आसिक मधुपुर कोठी स्टूडियो थिला पुराना रेडियो स्टेशन से का कथा शुणला बेलू मो बापा से कम्युनिस्ट हो गले। कम्युनिस्ट होला परे बहुत युवक थिले एवं गांधी मरीगले। गांधी मरीगला परे जो युवक माने थिले एमाने देखिले जे गोटे नुआ भारत वर्ष सृष्टि हो जो भारत वर्ष रे समस्त खाद्य रहिबो, समस्त स्वाधीनता रहिबो, लुगा रहिबो, घर रहिबो। ए प्रकार चिंताधारा समस्तंकर थिला किंतु बापांकर बेसी रहिला। से कहले जे मु निजे जदि खाइबी अन्य लोक माने केमदी खाइबे, तेणु मु न खाइकरी अन्य मान को खाइबा को देबी। एई गोटे प्रकार आदर्श से निजे तैयारी कले एवं से चलिले। एटा को मु बुझी नथिली। मु एबे गला वर्ष साहित्य एकेडमी मते कहला जे बापा को जीवनी लिखिबा पई सेंट्रल साहित्य एकेडमी भारत वर्ष जो 75 वर्ष है अमृत उत्सव से कथा उठिला जे जीवनी लेख। से जीवनी लेखिया माध्यम रे मु एटा को अनुसरण कली जे एई प्रकार को चिंताधारा तांको चलाउथला जहाँ फल रे कौन से आंदोलन, कौन सी घटना, कौन सी प्रकार आभिमुख्य रे एकाभिमुखी निजे चली गले। पछुक कौन हम, घर कौन हम, स्त्री कौन हम, पिले अच्छी कि नहीं देखा किंतु काम हो एमती एमती चलला। से मो जन्म 47 मसीहा। 47 मसीहा पर कम्युनिस्ट पार्टी बेआईन ही गला। से मैंने समस्त अज्ञातवास रहिले। से समय रे पुणी मुझे गाँव में किछि दिन पढ़िली बहु मुखी था गाँव पुणी फेरिलु 53 मसीह। गाँ हूँ वीर प्रतापपुर शासन पुरी। सेठी 54 मसीह रानीहाट स्कूल रे एडमिशन नेली। रानीहाट स्कूल रे भल पढ़ुली, फास्ट होती। बंशानी सतपति थांती हमर हेडमास्टर बहुत भल पाती, शिक्षक माने बहुत भल पाती एवं ताफरे मोर अंक आउ साहित्य आउ गणित आउ इंग्राजी ये सब विषय बहुत भल है। तापर से माने मते वृत्ति परीक्षा को पठेले 57 मसीहा। सो वृत्ति परीक्षा रे रानीहाट स्कूल मु प्रथम वृत्ति छात्र हेली। वृत्ति छात्र है फल सेठी सब रानीहाट स्कूल रो गोटे बड़ चमक आसीगला। ढोलक बजे लोक प्रशासन करी मत टेकिकी नहीं गले। हाँ यहाँ गोटे वृत्ति बेली मुझे जानी जे बेसरकारी स्कूल प्रकार गोटे संवर्धना सब कौन मानबोध आसो किंतु ता पर वर्ष स्कूल कौन किसी असुविधा है जहाँफल कि स्कूल रू अनेक पिला बाहरी गले। बोर्ड स्कूल भी तैयारी सेकेंडरी बोर्ड स्कूल। सो सेठी पिला गले आ मते नहीं गले रेवेन्सा कॉलेज स्कूल को। सो सेठी मु पाठ पढ़ी सेठी पास कली हायर सेकेंडरी 1963 मसीह। तापर रेवेन्सा कॉलेज को आसिली। रेवेन्सा कॉलेज फिजिक्स पढ़ी। तापर रेवेन्सा कॉलेज रे विभिन्न प्रकार कार्यकलाप कलु। सेते 64 मसीह स्टूडेंट स्ट्राइक है। बीरेन मित्र चीफ मिनिस्टर थे तांको हटा है। तापर किंतु बहुत अघटन भी घटिला। ए प्रकार कार्य आम देश आगे पारिबा नहीं। पाठरे मन देली। पाठरे मन देकरी एमएससी पढ़ी एमएससी रे गोल्ड मेडल नेली पदार्थ विज्ञान रे। मोर गोटे एटॉमिक एनर्जी स्कॉलरशिप आउथली। से मत जाइकरी काम करवा कथा किंतु आम रिजल्ट बाहरलानी। रिजल्ट न बाहरला फल आम कहले लेक्चर रही रुह किछि दिन रिजल्ट बाहरला पर्यंत से नयगढ़ कॉलेज रे नयगढ़ जो पहुंची जाइकरी मते भारी भल लगिला।
ପାହାଡ଼ ପର୍ବତ ସବୁ ଭଲ ଲୋକ ସବୁ। ମୋତେ ଓଡ଼ିଶା ମାଟି ଭଲ ଲାଗେ। ଆଜ୍ଞା ଓଡ଼ଗାଁ ଗଲି, ଖଲିକୋଟ ଯାଏ, ଦକ୍ଷିଣ ଆସ୍କା ଯାଏ, ବସ୍ରେ ବୁଲାଚଲା କରେ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଦେଖିଲି ପ୍ରାଇଭେଟ୍ କଲେଜ ପଇସା କାଟି ଦିଅନ୍ତି। ସେଠୁ ଖବରକାଗଜ ବାହାରିଲା ଯେ ଏୟାର ଇଣ୍ଡିଆର ଗୋଟେ ସ୍କଲାର ବୃତ୍ତି ଦେବ, 400 ଟଙ୍କା ବୃତ୍ତି। ସେତେବେଳକୁ ଏୟାର ଇଣ୍ଡିଆ ଆଣୁଥାଏ ଜୁମ୍ବୋ ବଡ଼ ଏୟାରକ୍ରାଫ୍ଟ, ସେଟାକୁ ଆଣୁଥାଏ ବମ୍ବେରେ ଓହ୍ଲେଇବ ବୋଲି। ତ ସେଥିରେ ତାକୁ ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ କେମିତି ଓହ୍ଲେଇବ, ସେଥିପାଇଁ ସେମାନେ ଗୋଟେ ଫେଲୋସିପ୍। ଏଠୁ ମୁଁ ଗଲି ସାନ୍ତାକ୍ରୁଜରେ ସେମାନେ ମୋତେ ସିଲେକ୍ଟ କଲା ଫଳରେ ମୁଁ ଯାଇକିରି ଏୟାର ଇଣ୍ଡିଆ ଫେଲୋ ହେଲି। ବେଶ ଏୟାର ଇଣ୍ଡିଆର ଭଲ ସେଠୁ କାମ କଲି। କାମ କରିକିରି ବହୁତ ନୂଆ କଥା କଲି। ନୂଆ କଥା କଲା ପରେ ଲେଖାଲେଖି କଲି। ସେତେବେଳକା କଥା 69-70 ମସିହା। ସେଇ ସମୟରେ ମୋର ଲେଖାଲେଖିରୁ ମୋତେ ଆମେରିକାରୁ ଚିଠି ଆସିଲା ଯେ ତମେ ଲେକ୍ଚରରେ ଆସ, ଯେଉଁ କଥା ମୁଁ କରୁଛି। ମୁଁ କ'ଣ କଲି ନା, ମୁଁ ଦେଖେଇଲି ଯେ ପୃଥିବୀର ବାୟୁମଣ୍ଡଳଟା କାହିଁକି ଏତେ ବୁଲୁଛି, କାହିଁକି ବାହାରି ଯାଉନି, ପୃଥିବୀରେ ଅଛି କେମିତିଆ, ତ ତାର କାରଣ କ'ଣ, ତ ତାକୁ ମୁଁ ଦେଖେଇଲି। ସେଠୁ ସେମାନେ ସେଠୁ କହିଲେ ଆସ ଲେକ୍ଚର ଦେବ ବୋଲି। ସେଠୁ ଗଲି 72 ମସିହା। ସେତେବେଳକୁ ବାଂଲାଦେଶ ୱାର୍ ସରିଥାଏ, ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀ ଆସିଥାନ୍ତି। ମୁଁ କିନ୍ତୁ 72 ମସିହା ଯାଇକିରି ଫେରି ଆସିଲି। ଫେରି ଆସିକିରି ଭାବିଲି ଯେ ଭାରତ ବର୍ଷରେ ରହିବି, କାରଣ ସେତେବେଳକୁ ବାପାଙ୍କର ଯେଉଁ ଆନ୍ଦୋଳନ ସ୍ୱଭାବଟା ଟିକେ ତୀବ୍ର ହେଇଥାଏ। ସେତେବେଳକୁ ସୁନ୍ଦରଗଡ଼ ସେକଡ଼ ଅଞ୍ଚଳମାନଙ୍କରେ ଯେଉଁ ସବୁ ଖଣି ଅଛି, ସେ ଖଣିରୁ ଲୋକମାନଙ୍କୁ, ଖଣି ଉପରେ ଜମି ଯେଉଁ ଥାଏ, ସେ ଜମିରେ ଯେଉଁ ଚାଷ ହୁଏ, ସେ ଚାଷ ଭଲ ହୁଏ। ସେ ଧାନ ମାଣ୍ଡିଆ ଇତ୍ୟାଦି ସବୁ ଲୋକ ଖାଆନ୍ତି, ବଳୁଆ ହୁଅନ୍ତି। ସେମାନେ କହିଲେ ସେ ଜମିରୁ ଲୋକଙ୍କୁ ଉଠେଇ ଦେଇକିରି ସେ ଖଣି ହେଇଯିବ, ଆଉ ଲୋକମାନେ ସେ ଖଣିରେ କାମ କରିବେ। ଏଇଟା ବାପାଙ୍କୁ ସହନ ହେଲା ନାହିଁ ଯେ ସେମାନେ କହିଲେ ଖଣି କାଟିଦେଲା ପରେ ସେମାନେ ମୂଲିଆ ହେଇଯିବେ। ମୂଲିଆ ହେଇଗଲା ପରେ ତାଙ୍କ ପିଲା ଯାଇକିରି ଅଇଁଠା ଚାଟିବେ। ଏମିତି କହିକିରି ସେଠି ଅନଶନ କଲେ। ଅନଶନ କଲା ଫଳରେ ଆଉ ସେ ସରକାର ସେଠୁ ତାଙ୍କୁ ନେଇକିରି ବାନ୍ଧି ଦେଇକିରି ନେଇକି ହଜାରିବାଗ ଜେଲରେ ଭର୍ତ୍ତି କରିଦେଇକିରି କହିଲା ଯେ ତାଙ୍କୁ କି ଭେଟି ପାରିବେନି। ତେଣୁ ମୁଁ ଆମେରିକାରୁ ଶୁଣିକି ଏ କଥା ଫେରିକି ଯେତେବେଳେ ଆସେ, ଭେଟି ପାରୁନି, କ'ଣ କରିବା, କ'ଣ ଏମିତି ହେଇକିରି ବସିଛୁ। ସେତେବେଳକୁ ମୋର ବୋଉ ଥାଆନ୍ତି। ବୋଉ ସବୁ ସମୟରେ ଦୁଃଖ କରନ୍ତିନି, ବାବା ଯାଆନ୍ତି। ଏଇ ସମୟରେ ଦୁଃଖ କଲେ, କ'ଣ କରିବା। ଆଉ ତାପରେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଯାଇକି ଭେଟିଲି, ଯେଉଁମାନେ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷରେ ଥିଲେ, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ, ଅନ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ, ଅନ୍ୟମାନେ ସରକାରୀ ଲୋକ ଥିଲେ। ସମସ୍ତେ କହନ୍ତି, କଥାବାର୍ତ୍ତା ହୁଅନ୍ତି, କିନ୍ତୁ କେହି କିଛି କରିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ନଥାନ୍ତି। ମୁଁ ଜାଣିନି ଯେ ସେମାନଙ୍କର ଏତେ ଡର ଆସିଯାଇଛି ବୋଲି। ତାପରେ ଓକିଲ ପରାମର୍ଶ କଲି କ'ଣ କରିବା। ସେ ଓକିଲ କହିଲେ ତମକୁ ବି ବାନ୍ଧିଦେବେ, ତମେ ବାହାରି ଯାଅ। ମୁଁ ସେଠୁ MITରେ କିଛି ଲୋକଙ୍କୁ ଜାଣିଥିଲି, ସେମାନଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଚିଠି ଲେଖିଲି। ସେମାନେ ମୋତେ ଚିଠି ପଠେଇଲେ କେମିତି ଯିବାକୁ ହେବ। ମୁଁ ଯାଇକି 74 ମସିହାରେ ଚାଲିଗଲି ଆମେରିକା। ହଁ, MIT ହେଉଛି ଗୋଟେ ବଡ଼ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁସନ୍। ସେଠି ଯାଇକି ଦେଖିଲି କ'ଣ ଭାରତବର୍ଷରେ ହେଉଛି ବୋଲି। 75 ମସିହା ଜୁନ୍ ମାସରେ ଭାରତବର୍ଷରେ ଏମର୍ଜେନ୍ସି ହେଇଗଲା। ତାପରେ ମୁଁ ଜାଣିଲି ଏମର୍ଜେନ୍ସି ହେଇଗଲା ବୋଲେ କେବେ ସରିବ, କ'ଣ ହେବ, କିନ୍ତୁ ଭାରତକୁ ଆସିବାକୁ ଇଚ୍ଛା। ସେଇଠୁ ଆମେରିକାର ଗୋଟେ ଡେଲିଗେଟ୍ ହେଇକିରି 77 ମସିହାରେ ଗୋଟେ ମିଟିଂ ହେଉଥିଲା ଦିଲ୍ଲୀରେ। ଆମେ ଭାରତବର୍ଷ ଆସିଲେ ଦେଖିବା ପାଇଁ କେମିତି କ'ଣ ହେଉଛି। ଏମାନେ ସବୁ ଜେଲରେ ଥିଲେ। ଜେଲରେ ସେଇ ମାର୍ଚ୍ଚ ମାସରେ ଖଲାସ ହେଲେ। ଇଲେକ୍ସନ୍ ବି ହେଲା, ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀ ହାରିଗଲେ, ଅନ୍ୟମାନେ ଆସିଲେ। ସେଇଠୁ ମୁଁ ମନେ ମନେ ଭାବିଲି କ'ଣ କରିବି। ତାପରେ ଫେରିକିରି ଯାଇକିରି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ପଡ଼ିଲି ଯେ ରହିବି କି ନାହିଁ। ଏମିତି ଦେଖିଲି ଯେ ପିଲାଟେ ମୋର ଅଛି, ଯେତେବେଳେ 5 ବର୍ଷର ମୋର ଝିଅଟିଏ। ସେଠୁ ବୋଉ କହିଲେ ତା ଝିଅକୁ ପାଠ ପଢ଼େଇବୁ। ଏଠୁ ପାଠ କେଉଁଠି ପଢ଼ିବ, ପାଠ ସେଇଥିପାଇଁ ସେଇଠି ପଢ଼ିବ। ସେତିକିବେଳକୁ ମୁଁ ଦେଖିଲି କ'ଣ, ଯେଉଁଟା ମୋତେ ଆମେରିକା ରହିବା ପାଇଁ ପ୍ରେରଣା ଦେଲା, ଯେ ଭାରତୀୟତ୍ୱର ଯେଉଁ ଗୋଟେ ଅର୍ଥ, ଆମେ କାହିଁକି ଭାରତୀୟ, ଭାରତ ମାନେ କ'ଣ, ଭାରତର ଆଦର୍ଶ କ'ଣ, ଆମେ ଯେଉଁ ରାସ୍ତାରେ ଚାଲୁଛୁ, ଆମେ କ'ଣ ବୋଝ ନେଇକି ଯାଉଛୁ, ସେ କଥା କାହାକୁ ଜଣା ନାହିଁ। ମୋତେ ବି ଜଣା ନାହିଁ। ପାଠ ପଢ଼ିଛି, ବୃତ୍ତି ପାଇଛି, ଆମେରିକାରେ ସ୍କଲାର୍ସ ହେଇଛି, କିନ୍ତୁ ଭାରତବର୍ଷ ଜାଣିନାହିଁ। ସେଇଠୁ ବୋଉ କହିଲେ ତୋ ଝିଅ ଟିକେ ଭାରତବର୍ଷ କଥା ଜାଣିବ। ମୁଁ ଦେଖିଲି ମୁଁ ତ ଜାଣିନି, ସେ କ'ଣ ଜାଣିବ। ସେଇଠୁ ମୁଁ ଭାରତବର୍ଷ କଥା ପଢ଼ିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲି। ଭାରତବର୍ଷ କଥା ପଢ଼ିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ ତମକୁ ସଂସ୍କୃତ ପଢ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ। ସଂସ୍କୃତ ପଢ଼ିଲି। ସଂସ୍କୃତ ପଢ଼ିବାକୁ ବହୁତ ବର୍ଷ ଲାଗିଲା। ତେଣୁ ଫିଜିକ୍ସ ସାଙ୍ଗରେ ସଂସ୍କୃତ ମଧ୍ୟ କଲି। ସଂସ୍କୃତ କଲା ପରେ ଅପୂର୍ବ କଥା ଜାଣିଲି ଯେ ଭାରତବର୍ଷର ଗଭୀର ତଥ୍ୟ, କେତେବେଳେ ବଡ଼ ବଡ଼ କାମ ହେଇଛି, ସାହିତ୍ୟ, ଗଣିତ, ଜ୍ୟୋତିଷ, ବସ୍ତ୍ର, ଶିଳ୍ପ, ଖନନ, ମନ୍ଦିର, ରଙ୍ଗ, ବହୁତ କାମ ହେଇଛି, ବହୁତ ସୂକ୍ଷ୍ମ କାମ ହେଇଛି। ସେତେବେଳେ ଗୋଟେ ପ୍ରଚାର ଚାଲିଥାଏ ଯେ ଭାରତବର୍ଷ ଲୋକମାନେ ବିଜ୍ଞାନୀ ନୁହନ୍ତି, ଭାରତବର୍ଷ ଲୋକମାନେ କିଛି ନୂଆ କରିପାରନ୍ତିନି, ଅନୁକରଣ କରନ୍ତି। କିନ୍ତୁ ମୁଁ ଦେଖିଲି ଯେ ଭାରତବର୍ଷ ଲୋକମାନେ
जोटा मूल कथा तत्व ताकू खोजती। मूल तत्व माने पानी कौन, पानी कुआड़े बहुची नुह, पानीटा कौटू तैयारी है। अच्छा पानीटा कौटू तैयारी जानवा कष्ट सहज नहीं। तेणु तुम वर्ष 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 पानीटा कौटू तैयारी है। पानीटा आकाश आसूँ ना माटी आसूँ ना पत्थर आसूँ ना बरफ आसूँ। बरफ आसले से बरफ कौटू आसला एमती गुड़ी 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 भारत जो लोक मैंने प्रश्न करमती जीवन सेमती पुरुष सेमती स्त्री सेमती छुआ सेमती गछ सबू कथार गोटे मौलिक तत्व भारतवर्ष खोजी। सेटा मु देखिली जोटा कि प्रकाश ही नहीं, अनेक लोक जानी नाहंती, से भारतवर्ष लोक मैंने खोजी। सेठू अमेरिकार जो इंजीनियर पिला से पढ़ुंट से नहीं कैंप करे एठी आसिकी से कैंप रे देखे जे लोक मैंने कौन बुझुंट से जो बुझुंट सब कथा बुझी ना किंतु गोटे कथा बुझी एपर्यंत हो प्रत्येक लोकर सम्मान अच्छी। जी छोट हो कि बड़ हो कि मनीष हो कि कुकुर हो कि गाई हो कि गछ हो कि पत्थर हो कि जहाँ अच्छी जिनस ए समस्त भीतर जीवन अच्छी। ए जीवन को मु सम्मान करुँचा मु भाविली यहाँ गोटे बड़ कथा गला सबको सम्मान करुँची। ता माने कौन मो सांगे समस्त को देखुची यहाँ तो बुझा सहज नहीं। तेणु सेटा को देखिली जे अन्य को सम्मान दबा, अन्य को नीच करी न देखिबा, अन्य को पर बोली न भाविबा, निजर जीवन गोटे अंग बोली भाविबा, ये आदर्श भारतवर्ष शिखई। केमिति शिखई कही परिबानी। तापर से पुणी संस्कृत पढ़िली बुझापी कौन होता पारे। तेणु कौ दार्शनिक आकु उठेला ए कथाटा एबे गोटे है भारत बौद्ध सम्मेलन बोली है गौहाटी रे गला फेब्रुआरी मसरे मुझे अतिथि जाइली सेठी कथा प्रथमे कहली कौन मु आ गोटे कथा कहूँ कण भारतवर्ष आविष्कार कला जे सारा ब्रह्मांड गोटे माँ अच्छी। गोटे माँ अच्छी माने गोटे सृष्टि अच्छी। तेणु आमे समस्ते से सृष्टिर गोटे गोटे अंग। आमे कहीं निजर रंग बदल कि प्रकृति फल कि ना कौटी जन्म भूगोल फल एमती अलग अलग होता ही पारू किंतु गोटे माँ ता जो आमे परस्पर मिसिकी चलवा। यहाँ हूँ भारतवर्ष यह कहानी। किंतु निज कहानी भितर मुझेठू यही जो दीटा कथा करी मु 87 मसीह सेठी बस्टन रे जो राजीव गांधी आसवा पूर्व मुझे अमेरिका रे गोटे इंडिया डे बोली आरंभ कली। इंडिया डे माने कौन जे गोटे दिन जोटि की सादा आम लोक मैंने से माने आसिकी अमेरिकार सांग बंधु एवं अमेरिका लोक मैंने भारतवर्ष को नमस्कार करेंगे इंडिया डे सेटा को कलु कला बेल को आमर से गवर्नर थे मैसाचुसेट्स डुकाकिस बोली माइकल डुकाकिस से प्रेसिडेंट भी ठिया से आमको भोट मागुले आम कहलु तुम यहाँ आमको करदेव से करदे आम जमी मैदान पड़िया सब जगह सेमती बस्टन मैदान अच्छे मैदान हम मीटिंग किंतु लोक मैंने एत बड़ जगह को जीवाई साहस कले 25-30 हजार लोक हवा कथा आमर 3000 लोक किंतु आसिले। आउ गोटे कथा है कौन मु भावी से लोक मैंने समस्ते रंग बेरंग लुगा पिंधिकी निज खाद्य आणिकी अन्य मानू कहे यहाँ हूँ गुजराती खाद्य यहाँ हूँ पंजाबी खाद्य यहाँ हूँ अन्य मानू तुम कह गोटे प्रकार धारणा अच्छी जे भारतवर्ष अतिथि परायण सेटा देखिए केमती अतिथि परायण माने कौन तुम जो रास्ता जाऊँ आम पचारू तुम किए तुम गोटे लड्डू खाओ किंतु लोक मैंने किसी आणिले ना। तापर पुणी तार आर वर्ष पुणी कली आम निजे रांधिकी से बुझी नी भारतवर्ष कौन बोली किंतु ये जो आतिथ्यता माने जे आमे जो भारतवर्षर समाज गढ़ुचु विदेश रे से समाजटा को विद्वेष कर ना ता कारण आमे विद्वेषी नुह आमे बंधु यहीटा को प्रमाण करने मुझे प्रचेषा करुली चली इंडिया डे चली किंतु चली किंतु यही जो घटनाटा जोटा दृश्य हवा कथा मो धारणा थिला तार पर वर्ष कि आगु जे पृथ्वीर अन्य देश जो अच्छा देश माने कि चाइना अच्छा रशिया अच्छा इंग्रेज अच्छा स्पेन अच्छा पर्तुगीज अच्छा जर्मन अच्छा तो से आसिकी भारतवर्ष विषय तांको नाटक करेंगे से ग्रीक अच्छा से कौन भारतवर्ष पाई भारतवर्ष विषय कौन जानी गीत केमती भाव आफेक्टेड होई प्रकार कथा सब हम बोली तेणु आम मंच दवा से मंचरे स्पेन लोक मैंने कहले आम एमती भारतवर्ष जाऊँ कि ना पर्तुगीज मैंने कहे एमती घटना हम बोली मोर धारणा थिला कौन होपर ना जेहेतु आमर लोक संख्या बढ़ीगला तेणु समस्त इच्छा पिला माने किसी नाचतु सेटा मत लगुच विदेश ठीक नुह
माने आमे नाचिबाटा आमे देश नाचिबा आमे बट कहबा जे आमे तुमको नचई पारू आमे होचु माँ आमे तुम कारण तुम आमठू शिखिच तेणु से कथाटा को पिला मानक जनइबा जे लोक मैंने भारत वर्ष आसिक शिखिक सभ्यता कर खाली बही कहले हेनी सेटा यही प्रकार कार्यक्रम माध्यम करा पारे बोली मो धारणा सेटा किंतु एतेटा गला नहीं तेणु एबे गला 15 वर्ष है मु गोटे करिछि भारत आविष्कार केंद्र बोली जोटा कि भारत वर्षर जहाँ कहानी ताकू आमे गवेषणा करी बही लिखुचु एवं से बही करी पिला मानकर जो माने प्राथमिक स्कूल उच्च प्राथमिक स्कूल 7 क्लास 9 क्लास पर्यंत मान शिक्षक अच्छा से शिक्षक मान जरिया तांकर क्लास रे जो स्कूल अच्छी से माने गोटे गोटे यूनिट जे भारत वर्षर कपड़ा हो भारत वर्षर मंदिर हो भारत वर्ष चित्र हो संगीत हो भारत वर्षर गणित हो ये सब नहीं जार जहाँ इच्छा थी जो मास्टर सी माने कोर्स रे रखी कोर्स रे ना कोर्स तैयारी करूछु जोटा कि सेमान तांकर कोर्स रे ऑप्शनल देबे आज्ञा तांको क्लास रे तांकर गोटे एंशिएंट वर्ल्ड रो गोटे अच्छी यूनिट से यूनिट रे मास्टर कौन पढ़ी पारिबो किंतु पढ़ी पारिया पे सामान नहीं तेणु आम सामान तैयारी करूछु जोटा कि मास्टर मानक 2टा कॉन्फ्रेंस कलुनी आम सेठी करिछु ताकू बर्तमान नेशनल करिवो नेशनल करी माने समस्त जे पढ़ी पारिबो एवं मास्टर माने भारी खुशी से कथारे आसंता स्कूल सेमेस्टर कि लोक पढ़ेबे किंतु कथा होची कोन जोटा पढ़ेबे ता भितर अनेकटा अजଣା कथा अछि तेणु अजଣା कथा बोले आम कहूँ मन संगीत संगीत रे कोई ताल अच्छी राग अच्छी स्वर अच्छी खाली तो कहीदेले हेनी जो पिला मानकु बुझेबा पिला माने गवेषक हो पारिबे ताल कौन ताल आमको कहीं भल लगुच एक ताल कौन 2 ताल कौन 3 ताल कौन कहीं जो समयटा है एतिकी समय रे तमर मस्तिष्क कौन काम कर एवं से तार भितर विज्ञान कौन अच्छी ता संगे स्वर केते अच्छी उच्चा नीचा से तमर मस्तिष्क केमती काम कर तेणु ताकू मिसवा पड़ो खाली वर्णना न करी एतटा स्वर अच्छी कि एतटा ताल अच्छी कि एतटा ये अच्छी से गुड़ाक सब लिखाई किंतु कहीं तेणु से विषय आम गवेषणा आरंभ करूँ जे किपरि भाव में मस्तिष्क कह हाँ ये तालटा ठीक बोली ये तालटा आमको ठीक लगुच माने मनीष तापर कथा उठुची स्वर केते हम स्वर कहीं 7टा हम तार किसी अर्थ नहीं तेणु से कथा को लेकिन पिला आम केमती गवेषक कर जहाँफल से बुझे हाँ एमती एमती जोगु ये जिनसटा तुम ये रहा एठू एमती एमती जीव ये सब जो गवेषणा आपण करूछंती बही मध्य प्रकाशित होची ए पर्यंत आपनक लेखारु केते बही प्रकाशित हेले हमर गोटिए बही प्रकाशित होईची इवोल्यूशन ऑफ इंडियन कल्चर बोली समस्त आम फ्रीली बांटुछु आज्ञा सेटा गवेषणा करी सेटा खाली वर्णना किंतु होईची आपण जने विज्ञानर छात्र विज्ञानर प्रोफेसर मध्य एबे हार्वर्ड यूनिवर्सिटी रे एबे भी पढौछंती ता भीतर केमिति आपण समय बाहर करंती प्रत्येक वर्ष आपण ओडिसा आसंती तापरे भारतर विभिन्न स्थान बुलंती विभिन्न जगह प्रत्येक वर्ष आपण जानती आपण आमर कला संस्कृति को भल पाती गीतनाट्य नाटक ए सब आपण आसिला परे मध्य मंचस्थ हुए आपणकर आग्रह थाए आपण समस्त को प्रेरणा दियंती काहेकि सेटा भारत वर्ष बुझिबा पे भारत वर्ष जे गोटे संगीत तैयारी कला संगीत काहेकि तैयारी हला वाल्मीकि लिखले संस्कृत रामायण से रामायण को किए गाई की शुणेला लोक काहेकि ग्रहण कले तेणु से जो कथाटा मु वाल्मीकि रामायण को मध्य अनुवाद करिछि से कथा मते घारिछि जे भारत वर्षर ये जो सहावस्थान नीति ये जो चिंताधारा भितर रस अच्छी कौन जोटा कि आमको बुझा को हम एवं सेटा को परीक्षा करुच्ची एठी भी परीक्षा करुच्ची मु लिखिछि गोटे बही श्रीकृष्ण जगन्नाथ बोली गीतनाट्य अभिनय हो महाराज आपण केवल जड़े राजा नुहंती लक्ष राजार मौड़मणि प्रभु जगन्नाथंकर चलंती प्रतिमा अग्रगण्य सेवक कलिंगर भाग्य विधाता कलिंगवासींकर समस्त आशा आकांक्षार प्रतीक आपण मु कल्याण करुछि ए दायित्व संपादन करिबारे प्रभु आपण को शक्ति सामर्थ्य प्रदान करंतु प्रत्येक उत्सव मुखर दिवस रे आपण सर्वदा मते सचेतन करिसंती मोर दायित्व संपर्क रे सतरे ए गुरु दायित्वर गौरवत गजपति वंशर जस ख्याति प्रतिष्ठार कारण आ प्रतिष्ठार प्रतीक हेउछंती ए महान कलिंगर विधक्त जनता से माने राज्य चाहती नहीं क्षमता चाहती नहीं
ଅର୍ଥ ମଧ୍ୟ ଚାହାନ୍ତିନି, ଚାହାନ୍ତି କେବଳ ହଜିଯିବାକୁ ସେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଚରଣାର ବିନ୍ଦରେ। ହଁ ମହାରାଜ, ସେଇ ବଳିଆର ଭୁଜ ତ ସମଗ୍ର କଳିଙ୍ଗର ଶାନ୍ତି ପ୍ରଗତିର ପ୍ରାଣକେନ୍ଦ୍ର, କଳିଙ୍ଗବାସୀଙ୍କ ଆତ୍ମା। ତାଙ୍କ ବିନା କଳିଙ୍ଗର ଅସ୍ତିତ୍ୱ କାହିଁ? ଆଉ ସେଇ ଅସ୍ତିତ୍ୱର ସାର୍ବଜନୀନ ପରିପ୍ରକାଶ ହେଉଛନ୍ତି ଗଜପତି ପୁରୁଷୋତ୍ତମ ଦେବ। ନା ନା ମହାମନ୍ତ୍ରୀ, କଳିଙ୍ଗର ପ୍ରକୃତ କର୍ଣ୍ଣଧାର ତ ସେଇ ଛକା ନୟନ ପତିତ ପାବନ। ତାଙ୍କରି ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ପରିଚାଳିତ ହେଉଛି। ଗଜପତି ତ କେବଳ ନିମିତ୍ତ ମାତ୍ର। କିନ୍ତୁ କୁହନ୍ତୁ କୁହନ୍ତୁ ସେନାପତି। ମହାରାଜ, ଏତେ ତ୍ୟାଗ ଓ ସାଧନାର ପ୍ରତିଦାନରେ ଆମେ ଯେଉଁ ଶାନ୍ତି ଓ ପ୍ରଗତି ପଥରେ ଦ୍ରୁତ ଆଗେଇ ଚାଲିଛୁ, କେହି ଯଦି ତାର ପଥରୁଦ୍ଧ କରେ, ତାହେଲେ କ'ଣ ଭାତୃତ୍ୱର ନିଗଡ଼ ବନ୍ଧନର ଦୁହାଇ ଦେଇ ଆମେ ଚୁପ୍ ହେଇ ବସି ରହିବା? ସେନାପତିଙ୍କର ଏହି ଆବେଗର ଭାଷା ମୋତେ ଆଉ ପାଦେ ଆଗେଇ ଯିବାକୁ ବାଧ୍ୟ କରୁଛି। କୁହନ୍ତୁ ମହାମନ୍ତ୍ରୀ। ମହାରାଜ, କିଏ ଯଦି ଏହି କଳିଙ୍ଗ ରାଜଶକ୍ତିର ଛତ୍ର ଛାୟା ତଳେ ଗଜପତି ବଂଶର ଦ୍ୱାହି ଦେଇ ବିଦ୍ରୋହ ଘୋଷଣା କରେ, ତୁଚ୍ଛ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ରାଜ୍ୟରେ ବ୍ୟଭିଚାର, ଭ୍ରଷ୍ଟାଚାର ଆଉ ଅରାଜକତାର ବୀଜ ବପନ କରେ, ତେବେ ଅଙ୍କୁରୋଦ୍ଗମ ହେବା ପୂର୍ବରୁ ସେଇ ବୀଜକୁ ସମୂଳେ ନିଃଶେଷ କରିବାକୁ ହେବ। ସେଇ କାଳଦ୍ରୋହୀ ଧୂମକେତୁମାନଙ୍କୁ କକ୍ଷଚ୍ୟୁତ କରି ସାଗରର ଅତଳ ଗର୍ଭରେ ନିକ୍ଷେପ କରିବାକୁ ହେବ। ଆଉ ସେମାନଙ୍କୁ ଦେଖି ଦେବାକୁ ପଡ଼ିବ କଳିଙ୍ଗର ରାଜଶକ୍ତି ଦୁର୍ବଳ କିମ୍ବା ଅସହାୟ ନୁହେଁ। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କର ଉକ୍ତିର ମର୍ମ ବୁଝୁଛି ମହାମନ୍ତ୍ରୀ। ମୋର ଧୃଷ୍ଟତା ମାର୍ଜନା କରିବେ ଛାମ। ଆପଣଙ୍କ ଭାଇମାନେ ଏହି ମହାର୍ଗ ସିଂହାସନ ପାଇଁ ବିଦ୍ରୋହ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ମୁଁ ଜାଣେ ସେନାପତି, କିନ୍ତୁ ଯିଏ ଯେତେ ଉଚ୍ଚ ପଦାଧିକାରୀ ହେଇଥାନ୍ତୁ ନା କାହିଁକି, ଯଦି ରାଜ୍ୟରେ ଅରାଜକତା ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି, ବ୍ୟଭିଚାର ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି, ତେବେ ସମ୍ରାଟ ପୁରୁଷୋତ୍ତମ ତାଙ୍କୁ କେବେ ହେଲେ କ୍ଷମା ଦେବ ନାହିଁ। ସେମାନେ ଦେଖିବେ ଥରେ ବିଦ୍ରୋହ କଲେ କଳିଙ୍ଗର ରାଜଶକ୍ତି କିପରି କଠୋର ଦଣ୍ଡରେ ଦଣ୍ଡିତ କରିପାରେ। ଆପଣ ଶୁଭବଳ ନିର୍ଘଣ୍ଟ କରନ୍ତୁ ରାଜଗୁରୁ ଆପଣେ। ମୁଁ ନିଜେ ଏହି ବିଦ୍ରୋହ ଦମନ କରିବାକୁ ଯିବି। ଆଉ ମତେ ମଧ୍ୟ ପ୍ରମାଣିତ କରି ଦେଖେଇ ଦେବାକୁ ହେବ ନ୍ୟାୟ ପାଇଁ, ପବିତ୍ର ସିଂହାସନର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ସମ୍ରାଟ ପୁରୁଷୋତ୍ତମ ତାର ଭାଇ ବକ୍ଷରେ ତରବାରୀ ବିଦ୍ଧ କରିପାରୁଛି କି ନା। ଶୁଣ ସେନାପତି, ଶୁଣ ମୋର ଭାରତୀ, ଶୁଣ ସେନାପତି, ଶୁଣ ମୋର ଭାରତୀ, କାଲି ପ୍ରଭାତରୁ ରଣେ ଯିବି ମୁହିଁ ସୈନ ସଜାଅ ଝଟତି। ଶୁଣ ସେନାପତି, ଶୁଣ ସେନାପତି, ଶୁଣ ମୋର ଭାରତୀ। ସଜା ରଥ ଗଜ ଅଶ୍ୱ ପଦାତିକ ଛତ୍ରଧାରୀ ସକଳ, ବଜା ତୁରି ଭେରି ସିଙ୍ଗା ଓ କାହାଳି ବଡ଼ କାଠ ମର୍ଦଳ। ସଜା ରଥ ଗଜ ଅଶ୍ୱ ପଦାତିକ ଛତ୍ରଧାରୀ ସକଳ, ବଜା ତୁରି ଭେରି ସିଙ୍ଗା ଓ କାହାଳି ବଡ଼ କାଠ ମର୍ଦଳ। ପାଇକ ହୁଙ୍କାରେ ଅସ୍ତ୍ରର ଝଙ୍କାରେ ଭଏ ଛତ୍ର ଭଙ୍ଗ ଦେବେ ସେ ପାମରେ, ପ୍ରତିଶୋଧା ନଳେ ଜଳିବେ ଅଧମେ ଉଶ୍ୱାସ ହେବ ଏ ଧରିତ୍ରୀ। ଶୁଣ ସେନାପତି, ଶୁଣ ସେନାପତି, ଶୁଣ ମୋର ଭାରତୀ। ତୁଚ୍ଛ ଏ ଆସନ ପାଇଁ ଭାଇ ଆଜି ଭାଇ ସଙ୍ଗେ ଲଢ଼ିବ, ପଣ କରି ଅଛି ଭାଇର ରକ୍ତରେ ତରବାରୀ ଧୋଇବ। ତୁଚ୍ଛ ଏ ଆସନ ପାଇଁ ଭାଇ ଆଜି ଭାଇ ସଙ୍ଗେ ଲଢ଼ିବ, ପଣ କରି ଅଛି ଭାଇର ରକ୍ତରେ ତରବାରୀ ଧୋଇବ। ମନ୍ଦିରେ ଜଳାଅ ଅଖଣ୍ଡ ପ୍ରଦୀପ, ଜଗତନାଥଙ୍କ ଜଗତି ସମୀପ। ମନ୍ଦିରେ ଜଳାଅ ଅଖଣ୍ଡ ପ୍ରଦୀପ, ଜଗତନାଥଙ୍କ ଜଗତି ସମୀପ। ସିଂହାସନ ନୁହେଁ ଠାକୁର ରାଜାର, ଠାକୁର ତାହାର ସମ୍ପତ୍ତି। ଶୁଣ ସେନାପତି, ଶୁଣ ସେନାପତି, ଶୁଣ ମୋର ଭାରତୀ।
ଶୁଣ ସେନାପତି ଶୁଣ ମୋର ଭାରତୀ। ଜୟ ଗଜପତି ମହାରାଜ ପୁରୁଷୋତ୍ତମ ଦେବଙ୍କର ଜୟ ଗଜପତି ମହାରାଜ ପୁରୁଷୋତ୍ତମ ଦେବଙ୍କର ଜୟ ଗଜପତି ମହାରାଜ ପୁରୁଷୋତ୍ତମ ଦେବଙ୍କର। ଆପଣ ତ ବିଭିନ୍ନ ଦିଗରେ ଗବେଷଣା ଚଲେଇଛନ୍ତି, ତେବେ ସଙ୍ଗୀତ ପ୍ରତି ଆପଣଙ୍କର ଆଗ୍ରହ କାହିଁକି ଆସିଲା ଆଉ ଆମର ଓଡ଼ିଶାର କୋଉ ସଙ୍ଗୀତ ଆପଣଙ୍କୁ ବେଶୀ ଭଲ ଲାଗେ? ସଙ୍ଗୀତ ତ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ, ମୋତେ ବି ଭଲ ଲାଗେ, କିନ୍ତୁ ଗୀତିନାଟ୍ୟ ଭଲ ଲାଗେ। ଆମକୁ ଯେତେବେଳେ ପାକିସ୍ତାନ ଆକ୍ରମଣ କଲା 1965 ମସିହାରେ ଆମେ ଭୟଭୀତ ହେଇଗଲୁ। କଲେଜରେ ପଢ଼ୁଥିଲୁ। ଏଠିକା ରେଡ଼ିଓ ଷ୍ଟେସନରେ ଥିଲେ ସୁରେନ ମହାନ୍ତି, ବିଜୟ କେତନ ମଙ୍ଗରାଜ, ମନୋରଞ୍ଜନ ଦାସ, ଏମାନେ ସବୁ ମିଶିକିରି ଆମ ସାଙ୍ଗରେ ସେଠୁ ମିଟିଂ କଲୁ। ମିଟିଂ କଲା ପରେ ସେ ନରସିଂହ ମହାପାତ୍ର ସେଠୁ ଠିକଣା କରାଗଲା ଯେ ସାଧବ ମାନେ ଯାଉଥିଲେ ବାଲିଯାତ୍ରାରେ ବୋଇତ ନେଇକିରି, ତ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ପ୍ରକାର କଳା ପରିବେଷଣ ହେଉଥିଲା। ସେଇଠୁ କଲା ଯେ ବିସ୍ତୃତ ମଞ୍ଚରେ ଗୀତିନାଟ୍ୟ, ରାମାୟଣ ମହାଭାରତ ଏଇ ପ୍ରକାର ଦୃଶ୍ୟ ସେମାନଙ୍କୁ ମନୋରଞ୍ଜନ ପାଇଁ ସେଇଠୁ ଧୀରେନ୍ଦ୍ର ଦାସ ବୋଲି ଜଣେ ଥିଲେ ଏଠି ନାଟ୍ୟକାର, ନାଟ୍ୟ ନିର୍ଦ୍ଦେଶକ, ତ ତାଙ୍କ ସାହାଯ୍ୟ ନେଇକରି ବାରବାଟୀ ଦୁର୍ଗ ପଡ଼ିଆ, ସେ ପଡ଼ିଆରେ ଆମେ ଗୋଟେ ଅନୁଷ୍ଠାନ ଆରମ୍ଭ କଲୁ, ସଂସ୍କୃତି ବିହାର ବୋଲି। ସେ ବାଲିଯାତ୍ରାରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବି ରହିଛି ସେ ସଂସ୍କୃତି ବିହାର ଅନୁଷ୍ଠାନ। ସେ ପ୍ରତିଷ୍ଠାତା ମୁଁ। ସେ ବାଲିଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କଲୁ। ଏତେ କାର୍ଯ୍ୟବ୍ୟସ୍ତତା ସତ୍ତ୍ୱେ ଆପଣ ଆମ ନିମନ୍ତ୍ରଣ ରକ୍ଷା କରି ଆଜି ଆମ ଷ୍ଟୁଡିଓକୁ ଆସିଲେ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନର କେତେ ଅନୁଭବ, କେତେ ଅନୁଭୂତି, କେତେ ଗବେଷଣା ସବୁ ବିଷୟରେ ଆମର ଶ୍ରୋତାମାନଙ୍କୁ କହିଲେ। ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଆପଣଙ୍କୁ ଘଣ୍ଟ ଘୋଡ଼େଇ ରଖିଥାନ୍ତୁ। ଏମିତି ଆପଣ ଗବେଷଣା କରୁଥାନ୍ତୁ। ଆମ ଓଡ଼ିଶା ତଥା ଭାରତର ପ୍ରତ୍ୟେକ ବିଷୟ ସାରା ବିଶ୍ୱରେ ପ୍ରଚାର କରନ୍ତୁ। ଭଗବାନ ଆପଣଙ୍କୁ ଆହୁରି ଆୟୁଷ ଦିଅନ୍ତୁ। ଆପଣ ଏମିତି କାମ କରୁଥାନ୍ତୁ। ଅନୁଷ୍ଠାନ ତରଫରୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ନମସ୍କାର। ନମସ୍କାର। ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଟିକେ ଦହି ପିଆନ୍ତି, କାନି ପଡ଼ତରେ ତାଙ୍କୁ ବିଞ୍ଚି ଦିଅନ୍ତି। ମୋର ସାହା କେ ନାହିଁ ସାହା ଜଗତ ସାଇ, ଜୀବ ଯାଉ ତୋ ପାଦରେ ଏ ମିନତି, ଦହି ନବ ଗୋ ଦହି ସାଥି ସଙ୍ଗାତ ସହି, ସରିଗଲେ ନ ପାଇବ ଏ ପରା ଦହି, ଦହି ନବ ଗୋ ଦହି ସାଥି ସଙ୍ଗାତ ସହି, ସରିଗଲେ ନ ପାଇବ ଏ ପରା ଦହି। ଆଜିର ସ୍ମୃତିର ପାହାଚ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଶୁଣିଲେ ପ୍ରଫେସର ଡକ୍ଟର ବିଜୟ ମୋହନ ମିଶ୍ରଙ୍କ ସହ କଥାବାର୍ତ୍ତା। ତାଙ୍କୁ ଭେଟିଥିଲେ ସୁମିତ୍ରା ମହାପାତ୍ର। ତେବେ ସମୟ ହୋଇଯାଇଛି। କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଏଇଠି ରଖି ବିଦାୟ ନେଉଛୁ। ନମସ୍କାର।